जय जय संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 5 बज गए हैं। देख ना, इधर है डुग्गू। हमन ह घूमू जाथन डुग्गू, घूमू। कर दे डुग्गू एक बार। कर दे ना। नहीं कहा थे अभी सब। देख ले। कौन है ये आजी? कैसे मोल नहीं जाना था तैं? जूता पहनना था। तो संगवारी हो, चलो, चलते हैं, निकल गए हम। ठंडा भी लगा था। अबे स्वेटर पहने हवन। अच्छा, मैं कहा तो गर्मी लगा था, स्वेटर ला पहने था। पता नहीं दिखता। उलंग जही का छोटी। का खाने? वापस खाने। देख ले, ब्रेकर एक में लेगी ना, होती नहीं लेग सकत। हाँ, आ गए थे। फाइनली पहुंच गए अशोक वाटिका, मस्त बन गए। देखा, यही वाले हम ऑफिस आन अब जान, अब इतनी बार हमारा ऑफिस है, बंद हो गए। ए डुग्गू, कहाँ है हो? गुन्नू, गुन्नू आया है कि नहीं? सोचत नहीं कहा थे। अच्छा डे, चलो चलथन अब। संगवारी हो, अशोक वाटिका के नजारा, अउ तुहर मामी, अउ ये टूरा ल भुला के जात रही थे, मन ह रोवत रही से, चलो मेरा हाथ भी पकड़ लो रे। ये दे देखा संगवारी हो, दोनों झन के हाथ ला पकड़ लिए हे। त पहिली कइसना रहिस नानू, अउ अब कइसना बन गे हे बता? पहिली कबाड़ी कस रहिस एकदम। अउ अब देखा संगवारी हो, पूरा लिखा गे अशोक वाटिका करके, अउ ये सब नइ रहिस हवय। जेन समय सगाई के फोटो शूट इहें करे रहेन अपन हमन। ठीक है। अउ ये देखा पूरा लाइटे लाइट लग गे हे, अउ जस्ट ओ पार घर हवय, जिहाँ हमन रहिथन, हमर सास के। आई मन आना जाना करन, जब हमन ऑफिस आन जान, तो आई मन मतलब ये सब नहीं बने रहिस हवय। क्या है? हाँ, दौड़ो, दौड़ो। बैठे वाले ना खाए रहे, तो मैं बैठे रहे, मस्त टाइम पास। अगर जल्दी आ जान, खाना वाना खा के ना, तो फिर कभी कभी पूरा गोल गोल घूमन, तो कभी कभी ऑफिस में कुछ काम नहीं रहे, तो फिर यहीं आ जान टहले बर। ऐसा। और वही मेरा आके समोसा वो खाए हैं तय में। छोटी हो आए है। कैसे छोटी? अही मेर आके समोसा खावन, तब जंगल झाड़ी कस रहनी छोटी एकदम। हाँ, वो में बैठा ना दे। वो दे दो बगल में दो तीन साइड, और एकदम पूरा लाइट लग लग के एकदम तगड़ा बना दिए हे संगवारी हो एती के ला। पानी नहीं चला गा? व्यू बहुत अच्छा दिखत हवय संगवारी हो। देखा। फुल मस्ती। बहुत बढ़िया। मनोज है एती बर फोटो खींचत हे, त फोटो खिंचवा लेथन, ओखर बाद मिलबो। त चला संगवारी हो, घूम लेथन अशोक वाटिका। रेंगे ल सिखोवत हे संगवारी हो, तुहर मामी हे। दौड़ रे, दौड़, दौड़। दौड़, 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 टुकु, दौड़, दौड़। सुनो जीजा जी। अजी आपके लिए कोई व्रत है नहीं किए, नहीं किए, सिर्फ समोसा खाए। उधर, उधर, उधर। मैं तो पहुंच गए हूँ संगवारी हो। झरना मेरा मस्त लगत हे, मछली डाल दिही त अच्छा दिखही, नहीं मनोज? मछली डाल दिही त रंगीन वाला, हाँ दिखत हे रे, जा नहाबे डुग्गू। मछली रहितिस त बढ़िया दिखतिस कहा था नहीं? कोन ह कहत हे? त संगवारी हो, ओ समय सब नहीं लगे रहिस हवय, वो देखा पूरा बेंच वेंच बढ़िया से एकदम डेकोरेट करके बहुत बढ़िया बना दिए हवय। नहीं त पहिली जब हमन अपन सगाई बर फोटो खिंचवाए रहे, नहीं कना बैठे रहे ना, वही बा। हाँ, दीदी बच्चों। ये दे, देख रहे ऊपर म, त ये ह बहुत मतलब ओल्ड टाइप के रहिस हवय संगवारी हो, ये दे मस्त, ये देखा लगे हवय। फूल बढ़िया बढ़िया। है नहीं, वो तो गिरी है तो चोट लगे, वो तो एकदम से। ये देखा लाइट भी लगे है पौधा उधा में। संगवारी हो, बहुत अच्छा एकदम। एखर तारीफ करहा ओतका कम हवय। अशोक वाटिका बहुत अच्छा लगत है। जो है ना, वो एनटीपीसी के। हाँ, ओखरे कस मस्त बन गए, ओखर से भी अच्छा लगत है भाई ये है। अच्छा लगत है। और वो साइड ना पूरा सब मस्त वो मन लगे हुए झूला वगैरह, बच्चा अउ लगे होती हाँ, बा। एक्सरसाइज करे वाले हैं। प्लस वो साइड झूला उला है बा। चला तो हो कोती ल देखथन संगवारी हो। तो ये देखा संगवारी हो, कुछ बढ़िया बैठे उठे के बनाए हैं। ये मस्त सब बने जगह। हो। अउ वो कोती बहुत बढ़िया बने हवय। का पेड़ है? ये हा बर पेड़ है। पुराना पेड़ है। बहुत पुराना, बहुत पुराना है। ये तो छोटे से रहिस बोलथे, फिर बढ़त, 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 तो ये कइसे मोटाए नहीं है गा, एकेच पान है। ओला काट दिए ना, देख ना गा। अच्छा का डाल का कटा। अब ये देखो संगवारी हो। क्रिकेट वाला तक बने। त ओती बर पूरा घेरा गे संगवारी हो, नहीं तो ओही म ले रास्ता रहिस हे। नानू ह अपन ऑफिस हवय ओही कना ले, है ना? पूरा लाइट लगे हे संगवारी हो। देखा तो। चांस नहीं है। Good performance. Penguin हा। एती बर जावत हन, एती बर लइका मन के प्लेग्राउंड टाइप के बने हवय, बढ़िया हे लइका मन बर। ये देखा संगवारी हो, एती बर लइका मन के पूरा घिसल पट्टी बने हवय। आजा बाबू। आ नीचे आ। चढ़ना नहीं है। यहाँ से आना, यहाँ से झूल। नहीं गिरेगा, मैं पकड़ती हूँ। आप पकड़ी हूँ। मजा आया। फेर चढ़त हो भले। गोल गोल घूमे के। गिरबे मत रे, बने धरे रहिबे। मैं बैठूं? हाँ। तो संगवारी हो, घूम लेन हमन हा पूरा अशोक वाटिका ला। अब जाथन हमन हा दादू मन घर, है ना। तो चलो चलथन उखरो मन घर, अउ उखरो मन से फिर मिलाबो आप मन ला। ऐसे भी तो कल के ब्लॉग वीडियो में आप मन देखे हो, है ना। आज अउ मिली मेन पर्सन है। हाँ, छोटी। ओकर से मिलाबो, है ना। तो चलो चलथन। ये छोटी नहीं, ये छोटी नहीं, एक अउ छोटी है, ओकर से मिलाबो। हाँ, तो चलो चलथन। चलो डुग्गू, चलो जल्दी चलो। बेचारा डुग्गू के आए के मन नहीं, झूला उला पारिस मस्त ना, तो खेलत रहिस तो, लेकिन ओला ले आए ना हमन जबरदस्ती। तो चलो चलथन संगवारी, फिर बाद में मिलथन। हाँ, ये भैया खट्टा मीठा। स्वागत करे बर छोटी पहुंच गे हवय। भाभी मन के पाँव पड़ता, रुक बे। ओला ला ना है। अरे संगवारी हो, हमन हा आखिरकार पहुंच गए हन। त का खात हस रे डुग्गू? का खा रहा है डुग्गू? ए डुग्गू। क्या खा रहा है? लो, हाँ भैया। पानी पिएगा? हाँ? कुछ नहीं आता है। वो मुझे है ना, ऐसे जान। ना आगे। वीडियो कहाँ पे है? अब देखे थी बस वीडियो। तैयार नहीं होए का? आगे, आगे देखा संगवारी हो, कैसे भागत हे, लुकावत हे। ओतेक दिन ले आत रहे तो वीडियो कहत ही सब। हमर त चार चांद लगाबे हे। अरे संगवारी हो, खातिरदारी करत हे छोटी हमार। ए ले। नाश्ता पानी चलत हवय। अरे तोर प्लेट हे तीते हे रे। वो मोबाइल ला देखत हे गा बेचारा। वो दे, वो दे। लजा गे ना। तब देखबे ना फिर। लजावत हे गा, देखत तो। ए संगवारी हो, हमन निकल गे हन दादू मन के घर ले। अउ ब्लॉग बनाए ल भुला गे रहेन, निकले हन तेखर से दे, मतलब उहीच में रहन ओकर घर के बगल में। बहुत अच्छा लगिस तुमन के सब, मतलब जितना भी है ना, बड़े अम्मा अउ बाकी नोनी ओनी मन, सब सुख मिल के बहुत अच्छा लगिस हवय। तो अब जब नेक्स्ट बार आबो कोरबा ना, तो ओकर मन साथ घूमे जाबो पिकनिक। चलो। डुग्गू, क्या खा रहे हो डुग्गू? बाय। ए डुग्गू, बाय। बाय कर। संगवारी हो, हमन आगे हन, दादू मन घर ले निकल गे हवन अउ एती बर आगे हन स्वेटर लेहे बर। मनोज ह जैकेट लेही तेखर बर। ये तो स्वेटर दुकान। योजना थोड़ी पहिरबे हे, बाबा मन का। बाबा मन कस कहाथे। ओती बाबा वाले। जैकेट ले मनोज, बाबा वाले कहाथे। वो अच्छा लगा थोड़ा। नहीं, नहीं। ज्यादा हाफ नमक है। समझ नहीं आया। झूला झूल रहा है, झूला। ये दे दो। नहीं दूंगा। नहीं दूंगा। या। बचाओ, बचाओ, बचाओ। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखिए। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।